एक छोटी सी बात, और बात भी कि एक बागड़ की लुहारी कुछ अपना लोहे का सामान बना के और गामों में बेचने जा। एक चौधरी साहब परेशान करे, बागड़ उसकी हरकत तै बिल्कुल तंग आ ली। तंग आके एक दिन फेर बागड़ों ने बढ़िया बढ़िया सामान बनाए और जैसे अपना यो बोबिया का बास गांव बेचण आ गई। गांव में बड़ते ही वो चौधरी साहब नजर पड़ गया। चौधरी साहब ने देख के बागड़ो वापस भाज ली। उनकी इसी की शकल देख ली, आज सामान कोनी बिकै तेरा। उसकी हरकत है, अपने बागड़ी तै जाके कहन लागी। और के के कहन लागी, आइए सुनेंगे इस छोटी सी बात के द्वारा। आइए। हेलो। मैं कह, सुणे के बागड़ी? हाँ, के बात रामफल की माँ? यूं बता कि तुझे मेरी कोई फिक्र है या नहीं है? बागड़ो, तेरी फिक्र ना होती तो फिर ये बात यहाँ तक कैसे पहुँचती? अच्छा। हाँ। तुझे एक बात बताऊं? लेकिन मन्ने यूं बता। कौन सी? आज मैंने जितने सामान बना के दिए, हाँ। तू सारे वापस ले आई, एक भी सामान बेच के नहीं आई, के बात? मेरे ते आगे तो सामान ना बिके ही। आगे तो सामान ना बिके? ना। पाछे तो बेच दिया कर। पाछे ते भी ना बिके, ना आगे ते बिके। ना आगे ते बिके, ना पता होना चाहिए कि मैं बहुत दुखी हो ली। किस ते? है एक नासी मूछा वाला। मूछ वाला? हाँ। कोई होगा मर्द मूछ वाला? मूछ वाला ना, वो तो चौधरी साहब है, रोज मने छेड़े। तो चौधरी साहबां के तो मूछ रहा करें, फिर तन्ने के दिक्कत है? रे छेड़े, मने सामान नहीं बेचण देता। हाँ? चौधरी साहब तन्ने छेड़े है? हाँ। छेड़े है? हाँ, तो तू, वा छेड़े है। तो कोई फर्क नहीं पड़ता तेरे? यूं तो वा छेड़े है। हाँ, छेड़े है। तू छिड़ी तो ना? ना, मैं भागी आई। अच्छा, भाजी आई? हाँ। या भी तने ठीक करया। और एक बात बताऊं? हाँ। आगे तो मैं ना जाऊं सामान बेचण, तू चला जाया कर। नहीं, तू बना दिया कर, मैं चला जाया करूँ। मेरे ते ना बने सामान। तो मैं बना दिया करूंगा, तो तन्ने बेचना तो तेरी ड्यूटी है। लेकिन इस चौधरी का तो तू कुछ कर दे। क्या करूं? समझा दे उसने जाके। क्या कहवे? पहले तू मन्ने न्यू बता, चौधरी साहब तेरे ते के के कहवे? बताऊं के कहवे? हाँ। सुन मेरी बात। और कहाँ कहाँ ते छेड़े? अच्छा। और कहाँ छेड़े? हाँ। और के के कहे? ऐसे मजे से रामायण की कथा सुनेगा। सुन मेरी बात। सुना। सुन ले। और सबसे मोटी बात, चल चौधरी ने तो देखी जाए। अच्छा। यो मेरी गैल तो कृष्ण बामणा ने भेजे, यो भी कुछ ना करता, यो भी भग्या हुआ मेरी गैल डर के। यो भी उसको कुछ ना कहता। कुछ ना कहता। मैं तेरी गैल यूं भेजूं कि मेरी बागड़ों की रखवाल करेगा, देखभाल करेगा। हाँ। कोई किमे कुछ कह ना दे। हाँ। कोई बागड़ों ने छेड़ ना दे। हाँ। बाकी अभी किमे कुछ ना कहे। यो तो बेरा ना कित हैंग हुआ पड़ा रहे, बेरा ना कित रहे। चल कोई दिक्कत नहीं है, कृष्ण बामणा तो कुछ नहीं कहता। ना, ना। काल ते तेरे भैया ने भेजा करूंगा। कौन से ने? तेरे लबरू भैया ने भेजा करूंगा। सुन मेरी बात। यो, सुन मेरी बात। हो यो मने रोज चौधरी लुक्का। हैं? लुक्का है कती लुक्का। वो लुक्का छेड़े तने? हाँ, लुक्का। अच्छा। वो रोज चौधरी लुक्का, वो रोज चौधरी लुक्का पिया जी घणा सतावे से। क्यों करे? वो भुसके ओडे, वो भुसके ओडे, हैं? वो भुसके ओडे ते मन्ने कोठे में बुलावे से। वो भुसके ओडे ते मन्ने कोठे में बुलावे से। वो भुसके ओडे तन्ने कोठे में बुलावे। हाँ। सुन ले। सुना। उसकी खासियत मन्ने भी सुनी है। कैसे? है चालू घणा चौधरी, है चालू घणा चौधरी, हाँ। है चालू घणा चौधरी, जो वो तन्ने बुलावे से, तू उसते बच के, हाँ। तू उसते बच के, हाँ। तू उसते बच के रहिए, क्यों उसके धोरे जावे से। तू उसते बच के रहिए, क्यों उसके धोरे जावे से। ओ छोरे। एक बात बताऊं चौधरी के बारे में। हाँ। इतनी लंबी लंबी तो मूछ है उसकी। अच्छा। और चिलम भी पीवे आजकल, मूछ हटा दी थोड़ी थोड़ी उसने। चिलमबाज हो रहा है। चिलमबाज हो रहा है वो। खाली पड़े पड़े यूं ही टाइम पास करया करें चौधरी साहब, और क्या करें बता। सुन मेरी बात। सुना। सुन ले। लंबी लंबी मूछ चौधरी कुंभकर्ण सा लागे। तेरे जैसी, और तेरे जैसी उसके आगे, और तेरे जैसी, और तेरे जैसी कितनी हिम्मत हारी उसके आगे। अरे लंबी लंबी मूछ चौधरी कुंभकर्ण सा लागे। और तेरे जैसी कितनी हिम्मत हारी उसके आगे। वो तेरे जैसी कितनी हिम्मत हारी उसके आगे। मर जाणा रस्ता घेरे, मर जाणा रस्ता घेरे, मर जाणा रस्ता घेरे, कती भी ना शर्मावे से। तू उसते बच के, हाँ। तू उसते बच के, हाँ। तू उसते बच के रहिए, क्यों उसके धोरे जावे से। तू उसते बच के रहिए, क्यों उसके धोरे जावे से। ओ नानक जगले। ओ पगले। और सुन। के सुनाओगी? चौधरी का एक भाई भी है बिना मूछां वाला। अच्छा। वो भी घणे ही काटे काटे। वो भी छेड़े? वो भी छेड़े। वो के कहवे? वो? हाँ। मेरे साथ की जो है ना, हाँ। उनने भी छेड़े है वो। तेरे साथ की सहेली जामे उनने भी छेड़े है? पूरा गांव उसने चाचा कहवे, चाचा। अच्छा। हाँ। वो भी छेड़े? वो भी छेड़े। अच्छा। सुन ले। सुना। करे इशारा, वो करे इशारा जब उसके घर के आगे के जाऊं। और इकलंगा पे धरे किसे दिन मैं तन्ने समझाऊं। वो करे इशारा जब उसके घर के आगे के जाऊं। और धर कांटे पे तोले एक दिन मैं तन्ने समझाऊं। हाँ। धर कांटे पे तोले एक दिन मैं तन्ने समझाऊं। ना बहकावे में आऊं, ना बहकावे में आऊं। ना बहकावे में आऊं, 500 का नोट दिखावे से। तू उसते बच के, ना, ना। तू उसते बच के, सच्ची। तू उसते बच के रहिए, क्यों उसके धोरे जावे से। तू उसते बच के रहिए, क्यों उसके धोरे जावे से। ओए हो बागड़ो। मने छालनी, ओ मने छालनी रोज के, रोज मेरे तै कहता। देख, चिलम पी रहा था वो पीवे। के कह रहे हो? के छालनी दे दे कर मेरे तै। छालनी? हाँ। यो छालनी मांगे? छालनी मांगे यो। चौधरी साहब, छालनी चाहिए? मुंह में दांत नहीं। इब मना करे है, पाछे तो बागड़ो ने छेड़े है। हाँ, अकेला देख के छेड़े है यो। पर यो भी छेड़े है। यो भी छेड़े है। यो क्या मांगे है? सिप्पी। या? हाँ। चश्मे देख, चश्मे देख। सिप्पी चाहिए? चाहिए? और क्या बुढ़ापे में चाहिए? मन्नै छालनी दे दे लुहारी, रोज मेरे तै कहता। अरे ढीली ढाली, तन्नै ढीली ढाली, अरे ढीली ढाली कर देगा वो, इसी बाट में रहता। अरे मन्नै छालनी दे दे लुहारी, रोज मेरे तै कहता। तन्नै ढीली ढाली तोड़ ताड़ कर ढीली ढाली कर देगा वो, इसी बाट में रहता। ढीली ढाली कर देगा वो, इसी बाट में रहता। बेशर्मी तै वा लुक्का, बेशर्मी तै वा लुक्का, बेशर्मी तै वा लुक्का, मेरे तै नैन मिलावे सै। तू उसते बच के, तू उसते बच के, तू उसते बच के रहिए, क्यों उसके धोरे जावे सै। तू उसते बच के रहिए, क्यों उसके धोरे जावे सै। मैं तेरे ते बस इतना कहना चाहूँ के? तू उस चौधरी ने जाके कुछ समझा दे, अगर तेरे बस की हो तो। मैं तेरे ते इतना कहना चाहूँ कि जिस गली में उस चौधरी का घर है, हाँ। तू उस गली में मत जाया कर। अच्छा, तो फिर कहाँ जाऊँ? तू तो, हाँ, भतेरी गली है। भतेरी गली है, जितनी भी गली है, सारी गली का रास्ता उसकी गली में ही जाके बैठे हैं। हैं? उसकी गली में ही निकला है सारी गली का रास्ता। यानी गांव के किसी भी गली में बड़ जा, हाँ। वो उसी के घर जा। उसका घर मेन रास्ते पे है, बिल्कुल मेन रास्ते पे है। अच्छा, चौक पे है रास्ता। हाँ। यानी सारे रास्ते उसके घर पे जाके पहुंचे। तक जाके हैं। यो भी घर भी कसूता, कसूता ही बना रख्या बैरी। अगर तेरे बस की ना हो तो मैं लबरू भैया ने बुलाऊं, वो मेरी सेफ्टी करेगा। ना, ना, तेरी सेफ्टी कोई ना करे, तेरी एक ही बात में सेफ्टी है। कौन सी बात में? तू अपना बिस्तर ठा ले यहाँ पे। हाँ। और किसी दूसरे गांव में जमा ले। कौन से गांव में? हाँ। सूरजगढ़ में? हाँ, सूरजगढ़ जमा ले। अच्छा। हाँ, ना तो पिलोद में चली जा। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। सुना। मेरी लुहारी ने ना छेड़े, जा उसने समझाइए। वा तो किसे की माने ना, तू अपना बिस्तर ठाइए। अरे मेरी लुहारी ने ना छेड़े, जाके उसे समझाइए। वा तो किसे की माने ना, तू अपना बिस्तर ठाइए। हाँ। वा तो किसे की माने ना, तू अपना बिस्तर ठाइए। हरे राम बैसल न लइए, हाँ। हरे राम बैसल न लइए, हाँ। हरे राम बैसल न लइए, जो उसने समझावे सै। ये भी वाके बस की भी कोन्या। क्यों? उसका क्या हो गया इब? ये वो खत्म सिंह हो लिया। अच्छा। हाँ। तो फिर इब कैसे बात बनेगी? ऐसे ही बनेगी। कैसे? तू उसते बच के, हाय, हाय, हाय। तू उसते बच के, ओए! तू उसते बच के टैम काट क्यों धोरे जावे सै? तू उसते बच के टैम काट क्यों धोरे जावे सै? वो बुसके ओढ़े ते मन्ने कोठे में बुलावे सै। वो बुसके ओढ़े ते तू उस कोठे में जावे सै। वो बुसके ओढ़े ते मन्ने कोठे में बुलावे सै। क्यों बुसके ओढ़े ते तू बागड़ो उड़े तू जावे सै? वो बुसके ओढ़े ते मन्ने कोठे में बुलावे सै। क्यों बुसके ओढ़े बता बागड़ो तू क्यों जावे सै? मन्ने कोठे में बुलावे सै। फिर तू क्यों जावे सै?